हेलो गाइस, आप सब ठीक होंगे और फिट होंगे। आपका छोटा भाई रंजित भयंकर फिर आपसे ब्लॉग में आ चुका हुआ है और थोड़ा तबीयत डाउन है, खांसी जुकाम हो चुका है। एंड तक बने रहे, गाने का अंतरा सुनना है तो। हे भौजी राशि में तोहरा बदमाशी लिखल बा, ए भौजी राशि में तोहरा बदमाशी लिखल बा। माई बापू के तू मनला न कहनवा, हमारा के देत रहलू तू हो ओ रहनवा हो, हमारा के देत रहलू तू हो रहनवा। तोहरा की सामत में बर्बादी लिखल बा, ए भौजी राशि में तोहरा बदमाशी लिखल बा, ए भौजी राशि में तोहरा बदमाशी लिखल बा। बुझलो।